मसीह में प्यारे भाई और बहन, आप सबके यीशु सहाय और इस सबक पाठ प्रोग्राम में आप सबके स्वागत। तो आज हमरे मन जो पाठ देखो, पार्ट 7 और हमार टॉपिक है कि व्यवस्था और अनुग्रह। याद वचन के लेकिन हमरे मन देखो, गलाती 2:21। यहाँ कहला, "मैं परमेश्वर के अनुग्रह को व्यर्थ नहीं ठहराता, क्योंकि यदि व्यवस्था के द्वारा धार्मिकता होती तो मसीह का मरना व्यर्थ होता।" चलो, हम प्रार्थना करो। जीवित ईश्वर, धन्यवाद करना तो हमरे के मदद कर ले कि हमरे इस पाठ को हमरे मन समझे पारो, बुझे पारो। हमरे के मदद कर पिता, तो पवित्र आत्मा के जरिए हमें अगुवाई कर। यह हमारे छोटे से प्रार्थना और धन्यता यीशु मसीह के नाम से मांगना, सुनो, सुराज में ग्रहण कर, आमेन। जैसे हमारे मन याद वचन में देख ली कि मैं परमेश्वर के अनुग्रह को व्यर्थ नहीं ठहराता है, क्योंकि यदि व्यवस्था के द्वारा धार्मिकता होती तो मसीह का मरना व्यर्थ होता है। तो हमरे मन इस बार जो पढ़ी जाती अनुग्रह के बारे में, तो हमरे मन देखो कि एफिसियो कर 2:8 कहला, "क्योंकि विश्वास के द्वारा अनुग्रह ही से तुम्हारा उद्धार हुआ है और ये तुम्हारी ओर से नहीं, ये परमेश्वर का उपहार है।" इस प्रकार से हमरे मन देखेला कि अनुग्रह जो है कि एक हमारे लिए एक उपहार है कि हमरे मन सब इस दुनिया में जितने कोई भी आई इंसान, हम सब कोई जो है मरे वाला रही, लेकिन हमरे के उपहार के तौर पर अनुग्रह मिलला, जो कि अनुग्रह कर जगह में यीशु मसीह जो है हमर संगे होला कर हमर लेकिन जो है अपन जान के दिलक। जोन जगह में हमरे मरे के चाहिए, उ जगह में यीशु में करके जो है हमरे के अनुग्रह दिलाला। और हमरा रविवार के पाठ में जाओ, स्वर्ग में व्यवस्था। हमरा मन जानिला कि व्यवस्था जो है हमरे के मूसा कर जरिए हमरे के मिल रहे इंसान के, लेकिन हमरे मन जाने कि स्वर्ग में भी व्यवस्था है कि करके। चला, हमरे मन पढ़ पागे कि सचमुच में स्वर्ग में व्यवस्था है कि नहीं। तो जब हमरे मन लूसीफर कर एग्जाम्पल देखेला, लूसीफर जो है का कर रहे? आज्ञा जो है तोड़ रहे, आज्ञा उल्लंघन कर रहे, व्यवस्था उल्लंघन कर रहे। हमरे मन अगर पढ़ो यह जेकर ओकर 28:15 और 16 के, तो यहाँ हमरे मन पावे पारिल कि लूसीफर जो है आज्ञा उल्लंघन करला, व्यवस्था उल्लंघन करला। उसके वजह से सारा स्वर्ग में जो है पाप कर जो है पाप वहां पर होला। और इस प्रकार से देखिए कि आधे से ले एक तिहाई स्वर्गदूत जो है वो अपन साथ लेकर के आला। इस प्रकार से हम लोग पाइला और उके उससे गलती के वजह से, उस पाप के वजह से, व्यवस्था उल्लंघन करे के वजह से उके स्वर्ग से पृथ्वी पर गिराल गला। इस प्रकार से हम लोग पाइला। तो लूसीफर जो है आज्ञा या फिर व्यवस्था के उल्लंघन करके पाप करला। और पाप और हमरे मन अधर्म देखी, दियो जो है मनुष्य अगर बीच में के प्रयोग करल जाए, प्रकट करल जाए। इस प्रकार से हमरे मन पाइला। और हमरे मन पाइला कि व्यवस्था अगर नहीं रहता, अगर स्वर्ग में व्यवस्था नहीं रहता, तो स्वर्गदूत नहीं जानता है कि कौन को गलती है कि कौन गलत अपराध है कि अगर के में तो मुँह हले जो है मैं स्वर्ग में रह नहीं पाऊँ। तो हमरा मन पावेला, अगर लोभ ना करना इस प्रकार से अगर नहीं रहता, तो नहीं जाने पड़ते हैं कि एक्चुअली में लोभ करे चाहिए कि नहीं करे चाहिए। चोरी ना करना अगर नहीं रहता व्यवस्था, तो हमरे मन पावेला कि चोरी काहे किसी की इंसान नहीं जानता है, गलती के जो है महसूस करे नहीं पड़ता है, नहीं चिन्ह पड़ता है कि कौन वो मोर गलती है कि कौन को नाला। इस प्रकार से हमरे मन पावेला। तो आगे हमरे मन संवाद और पाठ में देखिला, कहला व्यवस्था विवरण में व्यवस्था या नियम। हमरे मन जानिला जो है कनान देश में जो यहाँ पर व्यवस्था विवरण में बताल जाए कि कनान जो है देश में परमेश्वर इजराइल लोगों के लेके जाकर वादा कर रहे। और हमने उन पाइला कि उस देश में इजराइली लोग गलाए और उस देश में उमन रहलाए, लेकिन उससे पहले परमेश्वर उमन के कई नियम दे रहे, कई व्यवस्था दे रहे, जो कि उनके अगर तोहरे मन पालन करवा तो तोहरे मन उस देश में पहुंचे पारवा। इस प्रकार से नियम रहे और। जो नियम जो रहे, उस नियम के इजरायली मन के माने जरूरी रहे। उमन कर माने जिसनो करके उमन कर जरूरी रहे। तो अगर हमरे मन देखिए कि हिया हमरे मन पावेल कि व्यवस्था जो है, व्यवस्था कर उल्लंघन मतलब पाप जो है। हमरे मन देखेला कि उमन जो है व्यवस्था उल्लंघन कर ला इजरायली मन भी और उन पाप कर लाए और बहुत सारे इजरायली उस देश में, उस कनान देश में उमन पहुंचे नहीं पैर रहे। चला, हमने कुछ पदस्थल देखो। रोमी 3 कर 20 कहला, "इसलिए व्यवस्था के कामों से कोई प्राणी उनके सामने धर्मी नहीं ठहरेगा, क्योंकि व्यवस्था के द्वारा पाप की पहचान होती है।" और हमरे मन इठन देखिला कि व्यवस्था के जरिए अगर हमरे मन धर्मी ठहराओ, मैं सारा व्यवस्था के पालन करम के कर सोचो और मैं धर्मी बन जाऊं, तो ये जो है कि हमार गलत धारणा है कि गलत सोच है कि क्योंकि व्यवस्था से कोई भी, व्यवस्था के पूरी तरह से पालन करने से कोई भी आदमी धर्मी नहीं ठहरेला, बल्कि हमर काम, हमर अलग से हमर पहचान होला, हमर विश्वास, काम, इस सारा चीज से हमरे मन धर्मी ठहरीला। हमरे मन अगर अब्राहम कर बारे में हमरे मने के देखो, तो वो विश्वास से वो धर्मी ठहरलक, ना कि वो व्यवस्था से धर्मी ठहरलक। और आगे हमरे मन देखो, यूहन्ना 14 कर 15 जो है एक पदस्थल हमरे मन देखो, "यदि तुम मुझसे प्रेम रखते हो तो मेरी आज्ञाओं को मानोगे।" तो इसमें हमरे मन देखिला कि अगर हमरे के प्रेम करिल तो हमरे मन कर आज्ञा के मानो। यहाँ हमरे मन देखिल कि आज्ञा माने कर मतलब है कि आज्ञा पालन करे, व्यवस्था पालन करे कर मतलब है कि हमरे मन के प्रेम करब और उकर से हमरे मन साथ में रहब, जो कि उ जे जो मार्ग में हमरे के बताते, उस मार्ग में जाब तो हमार जो है फायदा हुई, हमार सेहत के लेकिन अच्छा हुई, हमार जो है हमार आत्मिक जीवन के लेकिन अच्छा हुई। इस प्रकार से हमरे के जो है इस पर को पदस्थल बताइला और व्यवस्था के पालन करे जो है हमार फायदा के लेकिन है के आगे हम लोग पढ़ो, जैसे मंगलवार के पाठ कहला कि तेरे भले के लिए। तो मैं जैसे कहलो कि सोमवार के पाठ में कि जो भी हम लोग व्यवस्था के पालन करिल तो हमार भलाई के लेकिन नहीं होएला, तो मंगलवार के पाठ में वही चीज के हमरे मन देखिला कि तेरे भले के लिए क्या चीज हमारे भले के लेकिन है के जिसन हमरे मन पाइला कि यहोवा कहला, "मैं यहोवा तुमसे इन बातों के अलावा क्या करने के लिए कह रहा हूँ? मेरे मार्गों पर चल, मुझसे प्रेम रख, मेरी उपासना कर और अपने भले के लिए मेरी विधियों को मान" कहा दे। तो इकर ठिन हमरे इठन हमरे मन देखिल कि यहोवा भी कहा दे कि मोर मार्ग में चल और मोर से प्रेम कर और मोर उपासना कर और मोर विधि के मान। ये सब काले हुई? अपने भले के लिए, अपने भले के लिए कहा थे। तो इस प्रकार से हमर मन पावे लागी, जब हमरे मन ओकर उपासना करिल, ओकर मार्ग में चलिल और ओकर वचनों पर चलिल और ओकर विधियों के मानिल और उससे प्रेम रखिल, तो वो सारा चीज जो है हमर भलाई के लगिन है के इंसान कर भलाई के लगिन है के। तो जब हमरे मन देखिल कि एक उदाहरण कि इजराइल के आदमी मन की कहल गेला, तोहरे मन मोर मार्ग में चला, मोर विधियों को माना, मैं जो कुछ भी कहा था उस आज्ञा के तोहरे मन पालन करा, तो तोहरे मन जो है उस कनान देश में पहुंचे परबा और तोहरे मन कोई भी असुविधा नहीं हो। इस प्रकार से हमरे मन पाविला। लेकिन उमन जो है बहुत बार उमन परमेश्वर कर आज्ञा उल्लंघन कर लाए और इस वजह से बहुत समय में वो लोग समस्याएं भी पड़ लाए। लेकिन फिर भी परमेश्वर उमन के उस समस्या से उठाला और उमन के जो है उस समस्या अगर समाधान करला और सही जगह जो है उस जगह में पहुँचे के लिए उमन के सही मार्ग में लेके गला। फिर भी जो है उमन आज्ञा के जो है पालन नहीं करे के वजह से, ओकर मार्ग में नहीं चले के वजह से, ओकर उपासना नहीं करे के वजह से मन जो है प्रांत में ही आधे लोग मर गला। इस प्रकार से हमने पाइला। तो परमेश्वर हमरे कुछ ज्यादा भारी चीज काम करे नहीं कहा थे। जस हमरा मन ओकर नियम के पालन करे का है और उस नियम के पालन करके चले का है, तो हमार जीवन जो है, हमार जीवन कर लेकिन जो है लाभदायक हुई। बुधवार कर पाठ हमरे मन देखिए, यहाँ के है मिस्र में एक गुलाम। मिस्र में एक गुलाम, हमरे मन सब जानीला कि मिस्र में केहर गुलाम रहे। मिस्र में हमरे मन देखिला कि इजरायली लोग जो है गुलाम रहा और उ मन के गुलाम से निकला गए। जो है परमेश्वर ही मूसा के भेज रहे और ई जो है कि इजराइल मन के लगिन एक अनुग्रह कर समय रहे, एक अनुग्रह रहे। वो मन के गुलामी से छोड़ालक और वो मन के एक वादे किए हुए देश में लेके गेलक। और इस प्रकार से हमरे मन देखे, कई पदस्थल हमरे के बताएला कि पढ़ दो। हमरे मन कहेला मीका 6:4 में, "मैं तो तुझे मिस्र देश से निकाल ले आया और दासत्व के घर से तुझे छुड़ा लाया।" इब्रानी 11:29 कहेला, "जैसे सूखी भूमि पर से और जब मिस्रियों ने वैसे ही करना चाहा तो सब डूब मरे।" तो हमरे मन देखे, विश्वासी से लाल समुद्र में वो लोग पार किया और मन सूखी भूमि में से मन पार होला, लेकिन जब मिस्री लोग मन इसने करे चाहलाए तो सब मन का करलाए? डूब मरलाए। परमेश्वर मन के बहुत सारा चीज में गुलामी से मन के बचाला, जैसन कि रास्ते में जब आवत रहे, उस समय में भी वो मन के वो बचाला। तो यह चीज के लेकर के जो है गुलाम में मन रहे, यह चीज याद दिला गए। मूसा जो है बार बार मन के कहत रहे इजरायली मन के कि तोहरे मन ओकर आज्ञा के मानो, मना ओकर विधियों के मना, काले कि तोहरे मन के जो है परमेश्वर जो है गुलामी से छुटकारा दी है। यह यादगार लेकर के तोहरे मन इके पालन करा के करके मूसा कहत रहे। और कुछ जिक्र करल जाए सबत कर बारे में। सबत जो है सृष्टि कर स्मरण है कि हमरे मन काल सबत पालन करें, क्योंकि हमरे मन जो है सृष्टि के, परमेश्वर के सृष्टि के हमरे मन याद करेल, उस दिन के हमरे मन याद करेल। लेकिन मूसा का अर्थ है कि ये जो है कि हमर छुटकारा कर दिन लगिन यादगार होला कह करके कहेला। तो आज हमर लेकिन का यादगार है? क्योंकि यीशु मसीह हमर ले मरलक, हमर ले जान दिलक, वो अनुग्रह कर लेकिन हमर यादगार होके चाहिए। बृहस्पतिवार के पाठ में जाओ, अपनी धार्मिकता के लिए नहीं। तो हमरे मन जैसन आगे पढ़ ली कि व्यवस्था जो है कि हमर धार्मिकता बने के लगे नखे। याद वचन में जब हमरे मन पढ़ीला, याद वचन कहेला कि "मैं परमेश्वर के अनुग्रह को व्यर्थ नहीं ठहराता, क्योंकि यदि व्यवस्था के द्वारा धार्मिकता होती तो मसीह का मरना व्यर्थ होता है।" तो इस प्रकार से हमने पाइला कि धार्मिकता जो है व्यवस्था से नहीं होला। मसीह जो है हमर लगिन मरला, उकर ऊपर विश्वास करे हमार धार्मिकता होला। तो आगे हमरे मन देखिला कि हमरे मन बृहस्पति बार कर पाठ में हमरे मन आई यहाँ कहा थे कि अगर हमरे मन व्यवस्था के रूप में हमरे मन कहा थे कि मैं अगर इस सारा व्यवस्था के पालन करूँ तो मैं एक धर्मी इंसान है को। तो पहले जमाना में जब यीशु मसीह के समय में यहूदी लोग का करत रहे? सारा व्यवस्था के पालन करत रहे, हर व्यवस्था के पालन करत रहे और अगर कोई भी अगर छोटा सा भी गलत कर देलक उसे व्यवस्था कर भीतरे, तो मन के गलत ठहरात रहे। तो इस प्रकार से हमरे मन देखिल कि अधर्मी है के, पापी है के करे कहल जात रहे। लेकिन हमरे मन पाविला कि व्यवस्था के द्वारा धर्मी नहीं होना, अपन कार्य के द्वारा धर्मी होइला। तो यहाँ कहेला कि धार्मिकता के मतलब जो है कि मनुष्य अपने आप के एक शून्य व्यक्ति बनाए, एक शून्य करे अपने आप के, मतलब अपना सारा चीज, अपना सारा घमंड, अपना सारा सोच विचार के वो तोड़ के अपने आप के शून्य बनाए और वो जो है सिर्फ और सिर्फ परमेश्वर की ओर जाए। तो यह चीज है कि धार्मिकता, परमेश्वर के मार्ग में चले, उसे प्रेम करे, उसका उपासना करे, ये सारा चीज है कि धार्मिकता। तो इस प्रकार से हमरे मन देखिए कि जब हमरे मन जो है धार्मिकता जो है, हमरे मन कहिला कि व्यवस्था के मैं पालन करूँ सारा व्यवस्था के, तो मैं जो है एक धार्मिक व्यक्ति है को। तो अगर हमरे मन एग्जाम्पल के तौर पर देखिए कि दाऊद होला, मूसा होला, अब्राहम होला और अब्राहम के हमरे मन खास कर जाने कि विश्वास कर पिता जब कहलाला, तो वो जो है सिर्फ व्यवस्था के पालन करे में वो धार्मिकता नहीं होला। ओकर सारा चीज, ओकर काम जो है और ओकर चरित्र जो है, ओकर व्यवहार जो है, सारा चीज जो है एक सही चीज रहे, सही रहे कि परमेश्वर पर सिर्फ विश्वास करत रहे और परमेश्वर जैसे चरित्र ओकर रहे। तो इसीलिए वो जो है एक विश्वास का पिता कहलाला और एक धार्मिकता व्यक्ति कहलाला। तो चला हमरे मन कोशिश करो कि हमरे मन सिर्फ व्यवस्था के पालन करे। कोशिश नहीं करब, बल्कि उस व्यवस्था में चल के हमरे मन के एक अपने आप के, अपन चरित्र के या फिर अपन जो गलत चरित्र है, गलत काम है, कुछ सारा चीज के मार के हमरे के जो है एक शून्य व्यक्ति बनेगा। यीशु मसीह जो है, जब इस जगत में आ रहे हैं तो एक शून्य व्यक्ति बन करके आ रहे हैं। उसी प्रकार से हमरे मन एक शून्य, अपने आप के शून्य करके हमरे मन सिर्फ परमेश्वर के राह पर चली, तब जा करके हमरे मन एक धार्मिकता व्यक्ति चल बनो। और ओकर विधियों को ही माने के जरूरी है, क्योंकि विधि जो है, ओकर नियम जो है, हमर पाप गलती के दर्शाएला। हमर पाप गलती सारा चीज के वो हमरे के बताएला कि हमरे कौन सा गलती करत थी, कौन सा गलती नहीं करत थी। उस सारा चीज के हमरे के व्यवस्था दिखलाएला। तो चला, हमरे मन जो है इसे सबक पाठ के यह हमरे मन खत्म करब और आप सबके इस वचन में आशीष मिले। चला, हमरे मन छोटे से प्रार्थना करब और इस सभा के हमरे अंत करब। जीवित ईश्वर, धन्यवाद करेला तो हमरे के मदद कर ले कि हमरे समझे के पारली तो शब्द पाठ जो हमरे के देवल जा रहे हैं। आपके वचन से हमरे मन परमेश्वर बहुत सारा चीज सीखे के पारली। हमें मदद करी कि कार्य करे के सको। यही हमारे छोटे से प्रार्थना उद्धारकर्ता यीशु मसीह के नाम से मांगना सुनो, सुराज ग्रहण कर। आमीन।